बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जाहिद ऑटो होंडा सर्विस बहावलपुर तो। हाँ जी दोस्तों, की हाल है जी? ठीक है दोस्तों, अज असी मोटरसाइकिल की जी टैमिंग चैन बहुत ज़्यादा आवाज़ कर रही सी, बहुत ज़्यादा शर शर दी इंजन के विचों आवाज़ आ रही सी। कस्टमर बहुत ज़्यादा परेशान सी आवाज़ सुन के, ते असी इनू खोल रहे हैं। खोल के ते फिटिंग करांगे। फिटिंग करने का मुकम्मल तरीका भी दसांगे, किस तरीके असी खोलांगे, किस तरीके फिटिंग करांगे। तो वीडियो अच्छी लगे लाइक करना, शेयर करना और सबसक्राइब करना दोस्तों। नाले ये भी दसांगे असी किहड़ी कंपनी की टैमिंग चैन फिटिंग कर रहे हैं, तो और ओदी उस कंपनी की खूबियां वा और कितना अरसा चलती है, ये भी दसांगे नाल। ते वीडियो तवज्जो ना सुनना और देखना। हुण चलदे वीडियो की तरफ। सब तो पहले असी गोल प्लेट खोली आ। गोल प्लेट खोल के हुण असी इहदे 8 नंबर के जिहड़े बोल्ड आ 8 के टी राड दे नाल खोले आ। ते उह तो बाद असी टैमिंग गरारी जी बाहर कढ़ रहे हैं असी। तो दोस्तों ये देखो थोड़े सामने असी हुण बोल्ड खोल के टैमिंग गरारी बाहर कढ़ लिया वा। तो मैगनट नूं हुण असी खोलांगे। हाँ जी दोस्तों, ये मैगनट खोलने का तरीका, मैगनट का जो बोल्ड असी खोल के तो मैगनट कूलर के नाल बोल्ड नूं खोलना वा। कूलर तो बगैर ये मैगनट नूं बिल्कुल ही चोट नहीं मारनी। काफ़ी सारे मकैनिक ये थोड़ियां मार के ते मैगनट नूं खोलते हैं, तो अंदर मकनातीस आवाज़ करन लग पैंदे आ, ते मैगनट खराब हो जाता वा। दोस्तों जो भी इनू खोलना वा तो कूलर तो बगैर नहीं इनू खोलना, कूलर ला के फिर मैगनट नूं खोलना चाहिए वा। इस चीज़ का लाजमी ख्याल रखो। हाँ जी दोस्तों, जो भी ये प्लेट खोलनी है बिट तो बगैर प्लेट नहीं खोलनी, पेचकस दे नाल नहीं खोलनी। ये बिट लानी है मोटी बिट दे नाल, बिट वाला पेचकस ला के तुसीं दोस्तों ये प्लेट नूं खोलोगे, बोल्ड बिल्कुल आसानी दे नाल बोल्ड खुल जाएंगे। ये दोस्तों इस तरीके दे नाल दूसरी साइड तो भी ये मोटी बिट ला के बिट वाले पेचकस दे नाल तुसीं ये प्लेट नूं खोलोगे तो बिल्कुल आसानी नाल खुल जाते हैं। कुछ दोस्त कुछ एक मुँह के पेचकस दे नाल खोलते हैं, कुछ थोड़ियां मारते हैं, लेकिन इस तरीके के नाल ना खोलना। बिट दे नाल खोलोगे बिल्कुल आसानी नाल। प्लेट भी एक मुँह के पेचकस दे नाल इस तरीके दे नाल प्लेट नूं बाहर कढोगे, आसानी नाल प्लेट निकल आती है। फिर हुण तुहानूं दिखाउने अंदरों टैमिंग चैन दी कंडीशन। इस तरीके दे नाल असीं टैमिंग चैन बाहर कढ़ के तुहानूं दिखाउने आ। इहदा रूला भी दिखाउने आ, इहदी कंडीशन भी दिखाउने आ। पहलों ये जी टैमिंग चैन पाई सी होंडा वाली जैनियन गड्डी दे नाल दी सी, ते हुण असीं इहदे जी टैमिंग चैन पावांगे वो भी तुहानूं दिखाउने आ। ते उस तो पहलों तुहानूं इहदा टैमिंग चैन पंप जिहड़ा वो भी चैक कराउने आ, ओहदी कंडीशन किस तरीके दी आ, टैमिंग चैन नूं सही काम करदा या नहीं, इहदे बारे च भी तुहानूं दस्सांगे दोस्तों। दोस्तों ਇਹਦਾ ਜਿਹੜਾ ਇਹ ਪੰਪ ਹੈ ਇਹ ਵੀ ਖਰਾਬ ਆ दोस्तों। दूसरे नंबर ਤੇ ਜਦੋਂ ਵੀ ਇਹ ਜਿਹੜਾ ਸਪਰਿੰਗ ਆ ਨਾ, ਕੁਝ ਮਕੈਨਿਕ ਹਾਰਡ ਸਪਰਿੰਗ ਪਾ ਦਿੰਦੇ। ਜਦੋਂ ਵੀ ਤੁਸੀਂ ਟੈਮਿੰਗ ਚੈਨ ਹੋਂਡਾ 70 ਜੀ ਪਾਓ, ਇਹਦਾ ਜਿਹੜਾ ਇਹ ਵਾਲਾ ਸਪਰਿੰਗ ਆ ਇਹ ਜੈਨੂਇਨ ਹੀ ਪਾਉਣਾ ਚਾਹੀਦਾ ਵਾ, ਇਹਨੂੰ ਹਾਰਡ ਨਹੀਂ ਪਾਉਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਜਿਹਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ मोटरसाइकिल की जी टैमिंग चैन ज़्यादा टाइट हो जाती है और गूं गूं की आवाज़ होती है। तो दोस्तों बाकी असी इसका जो पंप आ वो चेंज करांगे, तो वो चेंज करांगे वो असी दसांगे किहड़ी कंपनी का पाउने आ। बाकी इस तो बाद हुण असी तुहानूं दिखाउने आ कि इहदे च असी जिहड़ी टैमिंग चैन पा रहे हो किहड़ी कंपनी की पा रहे हैं। तो असी इहदे च जिहड़ी टैमिंग चैन DID कंपनी की जापानी टैमिंग चैन पा रहे हैं। ये बहुत ज़्यादा अच्छी क्वालिटी की टैमिंग चैन आ और ज़्यादा अरसा चल जाती है, आवाज़ नहीं करती। अगर मोटरसाइकिल के मोबाइल कम भी हो तो फिर भी ये बहुत ज़बरदस्त तरीके से काम करती है, आवाज़ नहीं करती। दोस्तों जो भी अपनी मोटरसाइकिल की टैमिंग चैन थोड़े मोटरसाइकिल की आवाज़ करे तो फौरन DID ही कंपनी की चेंज करवाओ और किसी कंपनी की चेंज ना करवाओ। तो वीडियो सानू स्पैशल इसलिए दस रहे हैं कि टैमिंग चैन हमेशा DID की चेंज करनी चाहिए।
ਹਾਂਜੀ ਦੋਸਤੋ, ਇਹ ਦੇਖੋ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਅਸੀਂ ਹੁਣ ਟੈਮੇ ਚੈਨ ਨੂੰ ਖੋਲ ਰਹੇ ਹਾਂ। ਖੋਲ ਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਉਂਦੇ ਹਾਂ ਟੈਮੇ ਚੈਨ ਦੀ ਕੰਡੀਸ਼ਨ ਵੀ। ਇਹ ਦੇਖੋ, ਇਹ DID ਦੀ ਟੈਮੇ ਚੈਨ ਆ ਔਰ ਇਹ ਪੁਰਾਣੀ ਚੈਨ ਆ। ਇਹ ਦੇਖੋ ਹੁਣ ਫਿਟਿੰਗ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਅਸੀਂ। ਫਿਟਿੰਗ ਕਰਨੇ ਦਾ ਵੀ ਤਰੀਕਾ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾ ਰਹੇ ਹਾਂ ਅਸੀਂ। ਇਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਇਹਨੂੰ ਫਿਟਿੰਗ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ, ਬਿਲਕੁਲ ਆਸਾਨ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ। ਦੋਸਤੋ, ਇਹਦੇ ਜਿਹੜੇ ਟੈਮੀ ਚੈਨ ਦੇ ਰਬੜ ਆ ਤੇ ਰੂਲੇ ਆ, ਇਹਨਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਰਬੜ ਆ ਬਹੁਤ ਜ਼ਬਰਦਸਤ ਆ। ਉਹ ਜਲਦੀ ਖਰਾਬ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਔਰ ਹੈ ਵੀ ਨਰਮ ਹੁੰਦੀ ਆ। ਤੇ ਇਹ ਦੇਖੋ, ਵੱਡੇ ਰੂਲੇ ਨੂੰ ਇਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਫਿਟਿੰਗ ਕੀਤਾ ਜਾ ਸਕਦਾ ਵਾ, ਬਿਲਕੁਲ ਆਸਾਨੀ ਦੇ ਨਾਲ। ਜੀ ਦੋਸਤੋ, ਵੱਡਾ ਰੂਲਾ ਅਸੀਂ ਫਿਟ ਕਰ ਦਿੱਤਾ। ਹੁਣ ਛੋਟਾ ਰੂਲਾ ਨੂੰ ਅਸੀਂ ਫਿਟਿੰਗ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਇਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ, ਬਿਲਕੁਲ ਆਸਾਨੀ ਦੇ ਨਾਲ ਫਿਟਿੰਗ ਹੋ ਜਾਂਦਾ। ਤੇ ਉਹ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਇਹਦਾ ਟੈਮੀ ਚੈਨ ਐਡਜਸਟਰ ਵੀ ਇਹਨੂੰ ਬੋਲਦੇ ਆ, ਅਸੀਂ ਉਹਨੂੰ ਹੁਣ ਫਿਟਿੰਗ ਕਰਾਂਗੇ। ਨਵਾਂ ਪਾ ਰਹੇ ਹਾਂ ਤੇ ਉਹ ਹੁਣ ਫਿਟ ਕਰਕੇ ਥੋੜੀ ਦਿਖਾਉਂਦੇ ਤੁਹਾਨੂੰ। ਹਾਂਜੀ ਦੋਸਤੋ, ਇਹ ਜੀ ਪੰਪ ਅਸੀਂ ਐਡਜਸਟਰ ਜਿਹੜਾ ਅਸੀਂ ਇਹ ਕਰਾਊਨ ਪੰਪ ਕੰਪਨੀ ਦਾ ਫਿਟਿੰਗ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ। ਤੇ ਇਹ ਹੁਣ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇਖੋ ਦੱਸਦੇ ਹਾਂ ਅਸੀਂ। ਜਿਹੜਾ ਪੰਪ ਆ ਉਹ ਕਰਾਊਨ ਕੰਪਨੀ ਦਾ ਅਸੀਂ ਪਾ ਰਹੇ ਹਾਂ। ਤੇ ਦੋਸਤੋ, ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਹੁਣ ਫਿਟਿੰਗ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਅਸੀਂ। ਜਿਹੜਾ ਇਹਦਾ ਸਪਰਿੰਗ ਆ ਪੰਪ ਦਾ, ਉਹ ਐਟਲਸ ਹੋਂਡਾ ਦਾ ਜਿਹੜਾ ਜੈਨੂਇਨ ਆ ਉਹੀ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ। ਸਪਰਿੰਗ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਸੀ। ਔਰ ਹਮੇਸ਼ਾ ਜਦੋਂ ਵੀ ਸਪਰਿੰਗ ਆ ਚੇਂਜ ਵੀ ਕਰਨਾ ਹੋਵੇ ਤੇ ਨਰਮ ਵਾਲਾ ਸਪਰਿੰਗ ਹੀ ਫਿਟਿੰਗ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਵਾ। ਹਾਰਡ ਵਾਲਾ ਸਪਰਿੰਗ ਇਹਦੇ 'ਚ ਬਿਲਕੁਲ ਨਹੀਂ ਫਿਟ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ। ਤੇ ਬਾਕੀ ਹੁਣ ਅਸੀਂ ਆ ਫਿਟਿੰਗ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ, ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਉਂਦੇ ਹਾਂ। ਹਾਰਡ ਵਾਲਾ ਸਪਰਿੰਗ ਅਗਰ ਤੁਸੀਂ ਫਿਟ ਕਰੋਗੇ ਤੇ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਦੀ ਜਿਹੜੀ ਇੰਜਨ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਆ ਗੂੰ ਗੂੰ ਆਵਾਜ਼ ਕਰਦੀ ਆ। ਟੈਮੀ ਚੈਨ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਜ਼ਿਆਦਾ ਟਾਈਟ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਜਿਹਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਇੰਜਨ 'ਚ ਆਵਾਜ਼ ਪੈਦਾ ਹੁੰਦੀ ਆ। ਤੇ ਹਮੇਸ਼ਾ ਜਦੋਂ ਵੀ ਟੈਮੀ ਚੈਨ ਦਾ ਸਪਰਿੰਗ ਪਾਓ ਤੇ ਨਰਮ ਵਾਲਾ ਸਪਰਿੰਗ ਫਿਟ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ। ਤੇ ਦੋਸਤੋ, ਅਸੀਂ ਹੁਣ ਇਹਦੀ ਜਿਹੜੀ ਪਲੇਟ ਆ ਕੋਇਲਾਂ ਵਾਲੀ, ਇਹ ਫਿਟਿੰਗ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਵਾਪਸੀ। ਹਾਂਜੀ, ਪਲੇਟ ਤੇ ਅਸੀਂ ਬੋਲਟ ਵਗੈਰਾ ਟਾਈਟ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਤੇ ਫਿਰ ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹਦੀ ਟਾਈਮਿੰਗ ਵੀ ਚੈੱਕ ਕਰਾਉਂਦੇ ਹਾਂ। ਮੈਗਨੇਟ ਲਾਉਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਇਹਦੀ ਟਾਈਮਿੰਗ ਵੀ ਮਿਲਾ ਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਚੈੱਕ ਕਰਾਉਂਦੇ ਹਾਂ। ਦੋਸਤੋ, ਇਹ ਦੇਖੋ, ਮੋਟੀ ਬਿੱਟ ਦੇ ਨਾਲ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਟਾਈਟ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਅੱਛੇ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ। ਮੈਗਨੇਟ ਨੂੰ ਅੰਦਰੋਂ ਅੱਛੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਸਾਫ਼ ਕਰਕੇ, ਮੈਗਨੇਟ ਪਲੇਟ ਨੂੰ ਅੱਛੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਸਫਾਈ ਕਰਕੇ ਫਿਟਿੰਗ ਕਰਾਂਗੇ। ਇਹ ਜੀ ਮੈਗਨੇਟ ਫਿਟ ਹੋ ਗਿਆ ਜੀ। ਤੇ ਹੁਣ ਅਸੀਂ ਇਹਦੇ ਬੋਲਟ ਐਡ ਕਰਾਂਗੇ। ਹਾਂਜੀ ਦੋਸਤੋ, ਇਹ ਦੇਖੋ, ਅਸੀਂ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਦੀ ਜਿਹੜੀ ਟਾਈਮਿੰਗ ਚੈਨ ਅਸੀਂ ਸੈੱਟ ਕਰ ਲਈ ਆ। ਇਹਦੇ ਬਾਰੇ 'ਚ ਹੁਣ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਣ ਲੱਗੇ ਆ ਕਿ ਇਹ ਨਿਸ਼ਾਨ